त का करबे, टेंशन हे, टेंशन हे सब। का करबे, घर पहुंचा को लागत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हौं संगवारी हो। अउ अभी के अराउंड 7 बज गे संगवारी हो। अउ कल संगवारी हो वीडियो ला एडिटिंग नहीं कर पाए रहेंव संगवारी हो। काफी ज्यादा हवा धुका कर रहिस, अपन ब्लॉग में देखे हो, अतका ज्यादा हवा धुका कर रहिस, त मैं ब्लॉग बना नहीं पाएंव। 8, 9, 10 बज गे, ओकर बाद मोला नींद लागिस त सूत गेंव। त जैसे 4 बजे सुबह उठेंव, एडिटिंग करेंव, अउ अभी तक 2-3 घंटा हो गे एडिटिंग करत हौं। तो फर्स्ट अभी हो गिस एडिटिंग। कैसे रोशनी? अरे कैसे करत हस एला? चटनी पीसे। आज चटनी पीसे जात हे दे, खाना पीना, खाना पक गे? त देखो मोर एडिटिंग करत पहले ले मैं बता डारथंव खाना पीना पका डारे हे। तो अभी चलो हमन खाथन खाना पीना। अउ आप मन बने रहो। ब्रश भी मैं नहीं घसे हूँ, ब्रश अभी घिसबो, खाना पीना खाबो, फिर आगे बढ़बो ब्लॉग में। त संगवारी हो, ब्रश घस ले हौं मैं, ब्रश घस के आगे हौं। आ एदे रोशनी खाना वा निकालत हे दे दोनों झी बर, ए दे। त चलो हम खाना पीना खाथन। त संगवारी हो, खाना पीना हो गे मोर, रोशनी के भी हो गे, अउ रोशनी चल दे हे लकड़ी ले बर। मोला भी बोलत हे चल करके, बाकी थोकन मोर तबियत ठीक नहीं, आप मन काल देखे भी बताए हौं, बीपी थोड़ा डाउन हे, अउ थोड़ा आलस आलस लागत हे गर्मी में, थोड़ा का करे, बहुते कमजोर हो गे हे थोकन बर। 120% रथे बीपी, बाकी ना 20% डाउन हो गे। त रोशनी गे हे खेत खार, थोकन नहीं, ज्यादा टाइम नहीं, एक बोझा लही। आ ए दे काल के लाने बोझा, देखो ये जगह, ए दे काल के रे दू बोझा लाने हे लकड़ी, कल गे रिहिस रोशनी हे, आप मन ला बताए नहीं रहेंव। त गे हे आज भी, हो गे हे, अही ठीक हे। तो चलो थोड़ा हम आराम करथन संगवारी हो, ज्यादा घाम में मैं रह नहीं सकूँ, तबियत मोर ठीक नहीं हे, ठीक हे। चलो आप मन बने रहो भाई। तो संगवारी हो, अभी के अराउंड 11 बज के 17 मिनट हो चुके हे। अतका टाइम ला मैं मोबाइल में कोचकात रहें, कोचकात रहें, कोचकात रहें, बस मोर वही बुता रहिस हे। अउ रोशनी गे रिहिस लकड़ी ले बर, तो रोशनी आ गे हे। अउ रोशनी का काफी समय हो गे, आधा एक घंटा हो गे, आ गे हे। बाकी ना बगल घर में म्यूजिक चलत रहिस, तब बीच बीच में जो पुराना व्यूअर हो, मन ला तो पता होही, नवा मन ला पता नहीं होही, काबर के अतका दिन ले घर के ब्लॉग नहीं बनात रहेंव, बाहर के बनात रहेंव, काबर के ले जगह आसपास में म्यूजिक बजथे डेली के, त मैं वीडियो शूट भी कर नहीं पाऊँ, वही ज्यादा मोर समस्या रथे मौका मौका में। तो अभी म्यूजिक तो अभी बंद हे, त एदे रोशनी एदे काय करत हे, देखा एदे रोशनी, अभी 12 बजे के तैयारी चलत हे, जगह टमाटर काटत हे, ए जगह भिंडी काट डारे हे, पूरा कटिंग फटिंग हो गे, त अभी पकही खाना, ओकर बाद देखबो खाबो, खाबो के नहीं खान तेला अब रोशनी जानही। खाबो जी? नहीं खान कहत हे ओदे। त नहीं खान जी, काय करबो? त गर्मी तो, गर्मी काफी ज्यादा करत हे, का करबे, पूरा पसीना पसीना, जोलो थोलो हो जात हौं पसीना में हो, का चीज ला कहूँ। करी आज रोशनी रील बनाही, बहुत दिन हो गे रोशनी रील बनाए नहीं, काफी दिन हो गे शॉर्ट वीडियो, त आज ओला कहिहां आज रील बनाही, काबर के ओकरेच वीडियो में ज्यादा कर व्यू आथे, सब्सक्राइबर आथे। रोशनी के ना चार पांच ठे वीडियो वायरल हो गे हे, हर घंटा में 40 झी, 50 झी, 70 झी, 80 झी देखत हे। त ओकर वीडियो अभी अच्छा खासा चलत हे अउ सब्सक्राइबर भी अच्छा गेन होत हे मोर, उससे ओकर वजह से। त रोशनी ना, त कैसे रोशनी वीडियो बनाबो ना आज? अब देख, अतना अच्छा खासा एकर वीडियो चलत हे संगवारी हो, लेकिन ना देखबो कहत हे, फिर का करबे, देखबो कहत हे, ऐसे होना चाहिए। बनाबे ना, लाइन नहीं त बनाबे ना। ठीक है संगवारी, तो बने रहो, गर्मी ज्यादा करत हे। तो संगवारी हो, अभी के अराउंड 12-1 बज गे संगवारी हो, काफी समय हो गे। अउ ओतका टाइम नहा धो के खाना पीना खा के थोड़ा आराम करके सोए रहेन। अउ अभी बगल में म्यूजिक बाजत हे, ओकर वजह से पंखा लगा दे हों, चला दे हों, तो म्यूजिक नहीं बाजत हे, नहीं आए। अउ रोशनी एदे तैयार हो गे, अउ भी एदे फल्ली खात हे। काबर कि अभी रील बनात रहेन हमन शॉर्ट वीडियो, त मोबाइल हैंग मारिस, अतका ज्यादा हैंग मारिस, मोबाइल बंद हो गे। त थोकन वेट करना पड़िस, त मैं भी पैंट शर्ट पिन ले हों, देखो। त एदे पंखा भी चलात हन, गर्मी लगत हे, त बगल में म्यूजिक भी बजत हे, त का करबे, टेंशन हे, टेंशन हे सब। आधा से ज्यादा ये मोबाइल में मोर टेंशन रथे, कुछ भी बनाहा कबे ना तहन ना हैंग, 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 हैंग। अतका मुश्किल में वीडियो बनात हंव, मोइच ला पता हे, अब काज करूँ। जब तक अच्छा से मोबाइल नहीं लूहूँ ना, त हर प्लेटफॉर्म में वीडियो बना नहीं सकूँ, शॉर्ट वीडियो। ले दे के ना ऐसे जैसे करके मैं इसमें जात हे, या फिर इंस्टाग्राम हे, मोर एक ठो शॉर्ट वीडियो वाला चैनल हे मोतीलाल चैनल के, कई ठा भी मोर मौज में कई ठा अकाउंट हे, बाकी मोबाइल के चलते मैं सब जगह एक्टिव रह नहीं सकूँ, बड़ परेशानी होथे मोला। तो अभी थोकन मोबाइल ला भी रिस्टार्ट करे हों, थोकन बढ़िया चलाए हों, तो बनात हों, ब्लॉगिंग करत हों। त एदे रोशनी हे, एदे फल्ली खात हे, त चलो हमन बनाथन, फिर देखबो आगे। संगवारी हो, अभी करीबन 5 बजे संगवारी हो, रोशनी का करत देखा, मेकअप सेकअप पूरा लगा ले हे, मैं भी पेन सब पिन ले हूँ। अउ ओतका टाइम ना रील वा बना के सुत रहेन, अब मोबाइल फेर हैंग मारिस। नेट चालू करके कुछ भी अगर रील शूट करथो ना, तो मोर मोबाइल हैंग मारथे, लैग करथे, और नेट ऑफ करके कुछ वीडियो बनाथो और एडिटिंग करथो, ठीक रथे। तो भी मोबाइल भरथे तो होथे भाई, का कर मोबाइल के समस्या। तो अभी जात हन मंडे मार्केट है आज बिछिया के, हमेशा आप मन ला देखे मिलथे, तीन चार ब्लॉग बन चुके हैं बिछिया के मार्केट, मंडे मार्केट के। तो वही जात हन, कुछ कुछ सामान लेबो वहाँ। तो चलो आप मन बने रहो आगे, आप हमार संग चलो भाई, और वीडियो में बस चिपक के बैठे रहू। तो ये दे संगवारी हो, स्कूटी निकाल ले हूँ, ए दे रोशनी भी आ गई है। तो चलो चलथन, और मोबाइल ले चलात रहे, धरत नहीं बने मौका मौका में, तो इस जगह देख लो, तो सीधा ओ जगह मिलबो आप मन। तो संगवारी हो, अभी बिछिया पहुँच गए हन मार्केट, और इते मार्केट दिखत हे। तो ये जगह फार्मर फैंसी स्टोर है, यहाँ रुक गया, यहाँ सामान लेथन, फिर आगे चलते। तो संगवारी हो, ये दे एक ठो डायरी ले हूँ, डायरी की जरूरत रही, एक ठो बनियान ले हूँ, पॉन्ड्स पाउडर लिस ए दे। तो चलो अब मार्केट अंग चलथन, यहाँ सामान ले ले हन फैंसी स्टोर में। तो संगवारी हो, अभी बाजार अंदर पहुँच गए हन, ये दे स्कूटी रख दे हन साइड में, आ ए दे रोशनी, चल जी अब बाजार करबो, है ना। आ ए दे बाजार के नज़ारा है, ये जगह बढ़िया अच्छा से। अब का रही, बाजार है तो भीड़ भाड़ रथेच, जेती देखो तेती भीड़। तो संगवारी हो, मार्केट कर डारे हन एदे झोला, आ ए जगह मीठा लेथन ए जगह, तहन चलबो। तो संगवारी हो, बाजार हाट हो कि जो कुछ लेना रही ले ले हन। आ एदे रोशनी अंदर में डाला डिक्की में, जो कुछ सामान रहिता, साग सब्जी ज्यादा कुछ का जी, 100-150 में से पूरा कंप्लीट हो चुके गए। ये दे, कैसे ना? तो चलो चलथन भाई, काफी गर्मी लगत है, बहुते ज्यादा गर्मी लगत है। तो त संगवारी हो, अभी घर पहुँच गए संगवारी हो। अब अतकी ज्यादा गर्मी करत पूछ मत संगवारी हो, हालत बेंड हो जाए जी। का कर घर पहुँचा को लागत है। ये देख रे, जोजियई जोजियई में गे रहे। का ला बताएं, एकरे, एकरे जोजियई जोजियई में गे रहे हैं। एकरे, आ ये का का सामान लाने हे, का का लाने हे रोशनी? अरे दे हरा साग सब्जी पूरा लाएन भाई, ये दे जो कुछ लाना रही तेला, ठीक है। तो अब काफी गर्मी लगत है, आगे ब्लॉग तो नहीं बनान, बस आज के लिए इतना ही। अगर अच्छा लगही आप मन ला तो चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कैसे रोशनी? हाँ। आप फुल दबा करू भाई, जैसे बनी तैसे। तो ठीक है, चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में। आए देखत हो कहाँ के नेक्स्ट ब्लॉग खाई निकाल दरिस खाए बा। चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए टाटा बाय।